नाम मेरा अर्जुन सर, काल बोल रहा तेरा, काल बोल रहा तेरा। हो, आगे से हट जा बाबा, आज खून खौल रहा मेरा। ओ भीषम नाम मेरा अर्जुन सर, काल बोल रहा तेरा, काल बोल रहा तेरा। देखिए भाई, 2100 रुपए मनेंद्र नागर, 2100 रुपए मनेंद्र नागर दनकौर और 1100 रुपए महेश नागर चौना नंगला। भाई इनके एक बार जोरदार ताली दे, जोरदार। अरे 12 साल के घाव घणे मेरे हो रे सै सीने में। साफ दिख रहा अर्जुन तेरा ना चाव रहा जीने में, चाव रहा जीने में। और तीर झिकेंगे आज मेरे लहू कैरों का पीने में। तू किसके तीर चलावे हिजड़े, लिपटा पश्मीने में, लिपटा पश्मीने में। हो, धरती अंबर बने साक्षी, आज सबने पट जा बेरा। वो तेरे जैसे बहुत मिले मन्ने, किसकी धमकी दे रा रे गीदड़, किसकी धमकी दे रा। देखिए मेहरबानों, ये बात महाभारत के गौहरण के प्रसंग से, जब दुर्योधन ने विराट भूप की गायों को घेर लिया और संदेश भिजवा दिया कि हमारा जन ओट ले या अपनी बेटी उत्तरा का डोला दे दे। तो मेहरबानों, अब उत्तर कुमार युद्ध के लिए चल देता है। विरल्ला बना वो अर्जुन सारथी के रूप में युद्ध मैदान में कौरवों की सेना के उत्तर कुमार घबरा जाता है। इसलिए विरल्ला बना वो अर्जुन युद्ध के लिए रथ पर आता है। और साथियों, सबसे पहले दादा भीष्म से सामना होता है। और अर्जुन किस तरह कहता है, दादा भीष्म आपस में सवाल जवाब किस तरीके से होते हैं। और वैसा कह के पुत्र वधू को नगर नचाया किसने? अरे अपने दिल से दिखे, अपने दिल से पूछ ले अर्जुन, दाव लगाया किसने, दाव लगाया किसने? हो, लाक्षागृह बनवाया किसने और रचा मौत का घेरा? वो शर्मिंदा उस दिन के लिए मन होता दुखी भतेरा, होता दुखी भतेरा। अरे आज हाथ से ना जावण दूं, इसा मौका मिला करे ना। वो फूंक मारने से अर्जुन कदे पर्वत हिला करे ना, पर्वत हिला करे ना। अरे ऐसी छाती बींधूंगा, ऐसी दर्जी सिला करे ना। तन्ने जो करना सो, जो करना सो कर, कुंती के मन में गिला करे ना, मन में गिला करे ना। हो, सुला दूं नींद मौत की, ना देखे फिर सवेरा। अरे इससे पहले, दिखे इससे पहले विदा करूं तेरा इस दुनिया से डेरा, इस दुनिया से डेरा। अर्जुन तेरी कब सी तीर चलावे, कब सी तीर चलावे। आज मेरे तीरों के स्यामी ना कैरो दल टिक पावे। अरे अपनी करे बड़ाई, आप उसे शेखी खोर बतावे,